और दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा नशा छोड़वा के ना भैया हो तो छोड़े पर तो काहे कि हम एलियो है नया पान मैन के तंबाकू फ्री पान मीठा मीठा दम तोनी सबके लगी लेकर के जेकरा मर्द मेहरारू लेकिन मुतरू एकदम बड़ा चाव से खा सकाथिन न इन्ने उन्ने थूके के टेंशन है और ना खेला के बाद नशा में माथा घुमियावे के टेंशन है। एकरा तोनी सब शादी ब्याह बच्चा पार्टी ऑफिस के पार्टी में मंगा सकलू है समझ ना हूँ। ये तो हो गलो हम सबके अपन सेहत के ध्यान रखे लगी लेकिन एगो बढ़िया जीवन जिए लगी जाना हूँ हम सब के ना धरती के संरक्षण भी करे पड़ते। हम सब कोई अवगत ही अपन अपन जगह पर ना कि ई अभी के घड़ी में जलवायु कितना तेजी से परिवर्तित होवित है जेकर घाटा नुकसान बहुत ज़्यादा आए वाला पीढ़ी के होते हमने तो एक्सपीरियंस करी थे। लेकिन अब हम जेते हुए एगो नया मुहिम से जुड़े जेकर नाम है विश्व निशाने पर है जेकर शुरुआत करलथिन है डॉक्टर निखिल कांत जी जे जलवायु अभ्यासी हथिन समझना हूँ 2004 में शुरुआत करलथिन है और 5 जून विश्व पर्यावरण दिवस के दिन एकर 21वां स्थापना हो। तो ये कार्यक्रम में तोनी सब घरे बैठल जुड़ सकलहूँ है। अगर तोनी सब ये वीडियो फेसबुक या यूट्यूब पर देखी था तो लिंक में तोनी सब कमेंट मिलतो ओकरा में जाकर तोनी सब ऑनलाइन जुड़ सकलहूँ है समझना। अगर तोनी सब इंस्टाग्राम पर देखी था तो तोनी सब के लिंक मिलतो बायो में और अगर तोनी सब हमारे व्हाट्सएप पर देखी था तो ये वीडियो के लिंक तोनी सब के मिलतो हमारे पड़ोस वाला स्टेटस में समझना हूँ। तो जल्दी जल्दी जुड़ूँ और अपन सब लोग के भी बताऊँ ये मुहिम के बारे में काहे कि हमनी के अब वास्तविकता में सजग होए पड़ते अपन अपन घरे रह करके कि भाई हो एगो दूगो 10 गो 15 गो जितना हो सको पेड़ लगाओ संरक्षण कर। काहे कि हम सब के अपन बिहार के जो हथिन मिशन हरियाली नूर सराय के राजीव जी और उनका साथ जितना भी लोग हथिन वो सब कराथिन और एगो सर के बारे में हम जान गए कौची जिनका नाम है निखिल कांत सर जे विश्व निशाने पर है मुहिम के साथ जुड़ल हथिन और लेके चलित हथिन। तो बड़ा बढ़िया लगा है कि ऐसे जितना लोग हथिन हमने सबके बुजुर्ग हथिन युवा हथिन सब कोई के समर्थन से ऐसे मुहिम आगे बढ़ा है और हमने सब थोड़ा बहुत एक रत्ती कम से कम जलवायु परिवर्तन के कंट्रोल कर लगे हमने अपन अपन योगदान दे पावाइए। तो सबसे अनुरोध है कि थोड़ी सब जुड़ हूँ बाकी बस ये मुहिम के जितना ज़्यादा सफल कर सका हूँ 5 जून 2025 के। धन्यवाद रहते। जय मगर जय बिहार जय हिंद रहते।